आज से कुछ दिन पहले हमारा आजमगढ़ जिला के एगो बिरहिया गौले रहो। क्या बात है कि अरे सात नदी के परवा से मोरी भैया अइलन रे नदी मोरी भैया अइलन रे नदी। तब विचार कर बबुआ, अभी कुछ दिन पहले हमने के बिहार में चुनाव भइल है, तब मोदी जी बेईमानी करके तेजस्वी जी के हरा दिले है। हरा दिले है नु हमने के न्यूज पर देखत है कि 3 गो विधायक लोग के बोलावल गइल जाके अपना सर्टिफिकेट ले जाइए। तल अमित साहब दिल्ली से आके पटना चली आई आ मैं डीएम लोग कहले जल्दी रद्द कर हमार प्रत्याशी हो जा जीता। तब मोदी का बड़ा खुश भइल त नीतीश कुमार के टोपी पहना दिहल नु त नीतीश कुमार कम चढ़ाक ना विचार करी दिन भर के भुलाइल अगर साझी का घरे आ जाला तो करे के भुलाइल ना कहला। कुछ दिन खातिर मोदी के गोदी में बबुआ बन के खेलले, लेकिन कइले का अरे मोदी के गोदी में खेली के पलटू मार दिहलनी पलटनिया। ढेर दिन मोदी के गोदी में ना रहल है बबुआ, त मोदी के गोदी में खेली के पलटू मार दिहलनी पलटनिया। एगो भैया के तरफ से पुरस्कार भगवान से मंगल के कामना धरती के बार बार जय जयकार बा। क्या बात है भोला बाबू आरजेडी के गाना गई मनु मार्शल के मटर ना चोरावेले बबुआ। अरे मोदी के गोदी में खेली के पलट मार दिहलनी पलटनिया। जब पलटू का फेन पलटनिया मरले तो जान तर का भई कि अरे जरी गई फेन से लाल विचार करी। एगो जनरल नॉलेज में सवाल आवेला जनरल नॉलेज में कि बिहार के मुख्यमंत्री कौन है, तो भले वो रह चाहे ना रह तो हती चूंकि 2 में पढ़े वाला लड़का चढ़ तक कह जल लालू जी। तब विश्व रिकॉर्ड एगो होके जा रहल बा जौन 1 महीना के बाद वो जनरल नॉलेज में आई मालूम बा का जौन 15 अगस्त के दिन तेजस्वी यादव और नीतीश कुमार ऐलान कइले बाड़े कि बिहार के 10 लाख युवाओं को हम नौकरी देंगे। अगर हमारे गवर्नमेंट के पास फंड नहीं रहेगा, पैसा नहीं रहेगा, तो हमारे पार्टी के जितने विधायक मंत्री हैं सबका तनख्वाह बंद कर देंगे। विश्व रिकॉर्ड होके जाल बा। इतना बड़का रिकॉर्ड कोनो मुख्यमंत्री नहीं खन कोई। अरे त लालू के लाल कमाल करी हन देखी पूरा दुनिया। त लालू के लाल कमाल करी हन देखी पूरा दुनिया। जानता रहे बाबू मोदी ढेर चढ़ा के बोल रहे हैं नीतीश कुमार के सटवले तो नीतीश कुमार के तीर ऐसा चलल है नु जो कमलवा के फूलवा के छेदते हुए जाके ललटेनिया के लगे खड़ा हो गई। अरे लालू के लाल कमाल करी हन देखी पूरा दुनिया। अरे तो जरी